तेरा परां बैठी आ, अफेयर के चक्कर में देखी देश छोड़ के कड़ै जाके बैठी आ। ले दांत पाड़ा रखा था। या अफेयर होगी तो इस तीसी हो रही आ, और उठै कुण सा कोई बिचौला बण कर रिश्ता लेकर गया था। नी, मजाक वाली बात नहीं है, कोई छोटी मोटी बात थोड़ी है या। 136 करोड़ का एड्डा देश पड़्या, के कमी है उरा जो थम दूसरे देश में ब्याह लाग रहे हैं करण? और वो भी उस देश में जिसने आज तक अपना देश का नुकसान तै अलावा और कुछ करा ही नहीं है। पर खैर, ये बात थारे वर्गे बड़े बंदे को थोड़ी समझ आवेगी, क्योंकि थारा कुण सा कोई घर का बंदा बॉर्डर पर खड़ा है। इस चीज के बारे में अपना देश के जवानां तै पूछ के देखो, जिन्हें ना चैन तै सोण देंदे, ना चैन तै खाण देंदे, जिनकी आंखां का सामणी उनके दोस्तां के चिथड़े चिथड़े कर दे हैं। उन तै पूछ के देखो उनका अंदर कितना जहर आ। अर उन माँ बापां तै अर उन भाई बहनां तै पूछ के देखो, जिनके 20-20, 22-22 साल के छरीट तिरंगा में लिपट के आ जा। कदी कदी तो लाश भी नहीं आंदी है, कदी सिर नहीं आंदा तो कदी इतने इतने टुकड़े आवां। उनका लोवा बैठ का उनका दर्द महसूस करके देखो, थाना पता लगेगा उनका एक एक आंसू भी आग बन का लिकड़ा। अर थम रह गए आशिकी करण ना। अपनी यूं भी किसी गेला गाम गली में थोड़ी बहुती बहस हो जानी आ, आपां उनका भी नहीं जांदे। अर जिसका गेला अपना पूरा देश की दुश्मनी आ, उनका गेला बहस आधी तक हो रही है। मैं न्यू नी कहंदा भी हर कोई गलत आ, मन्नै पता सब गलत नहीं है, पर जिसका गेला अपना देश के रिलेशन सही नहीं है इतने साल ता, तो के फायदा, जरूरत के आ? मानू बात, प्यार, दोस्ती, हमदर्दी, लगाव हो आ, पर साला देश तै ऊपर तो कुछ नहीं है। अर जो तन्नै यो काम करे नहीं आ, उसके दो ही कारण हो सका। पहला, जे तन्नै न्यू सोच का करा कि मेरा न्यू करण तै हालात सुधर जांगे, तो या तो तेरी बहुत बड़ी गलतफहमी है। अर दूसरा, या फिर तन्नै न्यू सोच का करे होगा कि इस तीसी करा के देश खड़ा होगा, देश अपनी जगह, मन्नै तो अपना तै मतलब, अपना प्यार तै मतलब आ। जे तन्नै न्यू सोच का करा, फिर तेरे तै बड़ा देशद्रोही भी कोई नहीं है।